नमस्ते प्रणाम तोरो वालों कैसन बानी सालू मिश्र ऑफिशियल ब्लॉग पर स्वागत करता नहीं। आज हम सुनाए बहुत सुंदर भाई तिलक के गीत है। जैसन भी लागे कमेंट में वालों बताएं। ऐसे तो गीत बहुत पुराना बा, 2-3 साल पुराना गीत है, बकर कर तर्ज बड़ा मस्त बा। तो तर्ज हो बानी सबसे झकास ना बानी सबसे झकास हम अपना क्लास में। हाँ, बानी सबसे झकास हम अपना क्लास में। तो गीत के तर्ज बहुत मस्त बा। तो आई हम वालों को सुनाओ तनी तिलक गीत हो। अगर थोड़ा सा भी अच्छा लग जाता तो फैमिली फ्रेंड में वालों शेयर कर सकता नहीं। तो आई हम गीत के सुनाओ तनी और वो लोग भी गा सकता नहीं, कोनो दिक्कत नहीं हमरा। तो आई गीत के हम तिलक गीत आगे बढ़ाओ तनी। बानी सबसे बड़े सबसे झकास हमर भैया शहर में, बड़े सबसे झकास हमर भैया शहर में। अगुआ करेलन समार शादी करे खातिर हमरा घर में, अगुआ करेलन समार शादी करे खातिर हमरा घर में। केहू देता 5 लाख, केहू देता 10 लाख के, देत बाटे 4 चक्का गड़िया गड़िया। सरवा देखाही में लागेला कबड़िया, सरवा देखाही में लागेला कबड़िया। सरवा बान के पगड़िया तिलक लेके आ गइल दुआरिया, सरवा बान के पगड़िया तिलक लेके आ गइल दुआरिया। तिलक चढ़ावे आइला तो हो फाइबर के बर्तन हो, रिश्ता तो कइला तो बड़े बड़े बात सुनवला हो। तिलक चढ़ावे आ गइला तो फाइबर के बर्तन हो, रिश्ता तो कइला तो बड़े बड़े बात सुनवला हो। ए सरवा देखाही में लागेला कबड़िया, सरवा देखाही में लागेला कबड़िया। सरवा बान के पगड़िया तिलक लेके आ गइला दुआरिया, सरवा बान के पगड़िया तिलक लेके आ गइला दुआरिया।